और सिंधी का मैंने इंतखाब एक ऐसी गज़ल का किया है कि ज़्यादा उसकी शरह करने की ज़रूरत नहीं पड़ेगी। पूरी कदम बि तोड़े संदम आरज़ू न थी, पूरी कदम बि तोड़े संदम आरज़ू न थी, दिल सां जुदा तॾहिं बि तुंहिंजी जुस्तजू न थी। पूरी कदम बि तोड़े संदम आरज़ू न थी, दिल खां जुदा तॾहिं बि तुंहिंजी जुस्तजू न थी। तूं बि न हेल आहीं मौसम बहार में, तूं बि न हेल आहीं मौसम बहार में, दिल जी कली बि आशनाए रंगो बू तूं बि नहेल आए मौसम बहार में, दिल जी कली बि आशनाए रंगो बू न थी। ऐं मसजूद फरिश्तनि जो करे मोकिलियो वियो, मसजूद फरिश्तनि जो करे मोकिलियो वियो, इंसान जी इंसान वटि छो आबरू न थी। मसजूद फरिश्तनि जो करे मोकिलियो वियो, इंसान जी इंसान वटि छो आबरू न थी। ऐं दरअसल उन्हीअ इश्क खे नाकाम ई चइबो, दरअसल उन्हीअ इश्क खे नाकाम ई चइबो, शोहरत जे संदसि शहर शहर कू बकू दरअसल उन्हीअ इश्क खे नाकाम ई चइबो, शोहरत जे उनजी शहर शहर कू बकू न थी। ऐं हीला कया हज़ार हुननि हमसरीअ संदा, हीला कया हज़ार हुननि हमसरीअ संदा, हूराने खुर्द मां का संदे हू बहू न थी। हीला कया हज़ार हुननि हमसरीअ संदा, हूराने खुर्द मां का संदे हू बहू न थी। शहर ॾिसो त मुश्किल घणीअ खां वया परवाना ईअं बची, मुश्किल घणीअ खां वया परवाना ईअं बची, बहितर थियो जो शम्मा जे हू रूबरू न थी। मुश्किल घणीअ खां वया परवाना ईअं बची, बहितर थियो जो शम्मा जे हू रूबरू न थी। ऐं दिल में शिकायतुनि जो हुयो समुंड मौजज़न, दिल में शिकायतुनि जो हुयो समुंड मौजज़न, साम्हूं अची वियो त का बि गुफ़्तगू न थी। दिल में शिकायतुनि जो हुयो समुंड मौजज़न, साम्हूं अची वियो त का बि गुफ़्तगू न थी। ऐं बेमय खुमारी लई रहन मस्त नीम बाज़, बेमय खुमारी लई रहन मस्त नीम बाज़, अखड़ियुनि खे तुंहिंजे हाजते जामो सबूत बेमय खुमारी लई रहन मस्त नीम बाज़, अखड़ियुनि खे तुंहिंजे हाजते जामो सबूत न थी। दामन शराफतुनि जो अञा तार तार आ, दामन शराफतुनि जो अञा तार तार आ, शायद कमीस यूसुफ तादम रखू न थी। दामन शराफतुनि जो अञा तार तार आ, शायद कमीस यूसुफ तादम रफू न थी। ऐं छाकाणि नूर इश्क जो सजदो नथो करी, छाकाणि नूर इश्क जो सजदो नथो करी, नियत में कोई खोट अथी या वज़ू न थी। साला नूर इश्क जो सजदो नथो करी, नियत में कोई खोट थी या वज़ू न थी। पूरी कदहिं बि तोड़े संदम आरज़ू न थी, दिल खां जुदा तॾहिं बि तुंहिंजी जुस्तजू के पास है बस गुजारे मलका तरन्नुम गुजारे। हाँ गुजारे। सर इश्क मोहब्बत की बहुत बातें हो चुकी, वतन के नाम एक नज़्म ऐ वतन आके तुझे मैं हरदम,
آئینہ خیال میں رکھوں اے وطن آ کے تجھے میں ہر دم آئینہ خیال میں رکھوں اور اس طرح ذہن کو ملے وسعت میں تخیل کمال میں رکھوں اس طرح ذہن کو ملے وسعت میں تخیل کمال میں رکھوں اور سرفرازی تیری حضور رب سرفرازی تیری حضور رب روز دستے سوال میں رکھوں سرفرازی تیری حضور رب روز دستے سوال میں رکھوں اور رفعتیں آسمان کی لے کر رفعتیں آسمان کی لے کر تیرے جاہو جلال میں رکھوں رفعتیں آسمان کی لے کر تیرے جاہو جلال میں رکھوں اور رنگ لے کر تمام فطرت کے رنگ لے کر تمام فطرت کے پھر تیرے خد و خال میں رنگ لے کر تمام فطرت کے پھر تیرے خد و خال میں رکھوں اور شعر دیکھیے کہ شدتوں کو تباہ کن جانوں شدتوں کو تباہ کن جانوں ہر قدم اعتدال میں رکھوں شدتوں کو تباہ کن جانوں ہر قدم اعتدال میں رکھوں اور تو پکارے تو میں ذہن اپنا تو پکارے تو میں ذہن اپنا پھر اذان بلال میں رکھوں تو پکارے تو میں ذہن اپنا پھر اذان بلال میں رکھوں اور تیرے ادا کر سکوں یکجا تیرے ادا کر سکوں یکجا اور پابند جال میں رکھوں تیرے ادا کر سکوں یکجا اور پابند جال میں رکھوں اور خلد کو اور تیری دھرتی کو خلد کو اور تیری دھرتی کو نقطہ اتصال میں رکھوں خلد کو اور تیری دھرتی کو نقطہ اتصال میں رکھوں اور تیغ بن جاؤں تیرے دشمن پر تیغ بن جاؤں تیرے دشمن پر سر کبھی تیری ڈھال میں رکھوں تیغ بن جاؤں تیرے دشمن پر سر کبھی تیری ڈھال میں رکھوں اور زخم کے ساتھ تیری مٹی کو خانہ اندمال میں رکھوں زخم کے ساتھ تیری مٹی کو خانہ اندمال میں رکھوں اور آخری شعر ہے کہ سوچ تیری کی ساعتوں کو نور سوچ تیری کی ساعتوں کو نور کس طرح ماہ و سال میں اے وطن آ کے تجھے میں ہر دم آئینہ خیال میں